हरियाणा रोडवेज में तू सै सवार भाई। छोरा हरियाणे का। अरे कंडक्टर। हाँ। आज तो गर्मी कसूती हो रही है यार। एक काम करो तो रोडवेज में एसी लगवा ल्या तो। क्यों ठाडा मजाक करे है यार, फिर लोग जंगल जाण भी रोडवेज में जांगे? ना ना ना, फिर सिस्टम तो चल रही रोडवेज। बड़े बड़े सपने देखणे तो छोड़ दे अर सवारियां नै हेला मार ले। भाई, हिसार आली बस आ गई। ले मारूं फिर। हाँ, मार ले। हाँ। ए, आ जाओ भाई, रामपुरा, कालूवाला, सारंगपुरा, आ जाओ भाई, आ जाओ भाई, आ जाओ। अरे भैया, सीट मिल जाएगी क्या? सीट नै के इलेक्शन लड़ोगे मैडम? बताओ कौन सी पार्टी की चाहिए? बीजेपी की चाहिए, इनेलो की चाहिए, कांग्रेस की चाहिए? सारे जुगाड़ हैं। अरे भाई, मैं इलेक्शन की सीट की बात ना कर रही, मैं बस की सीट की बात कर रही हूँ। एक तो मैडम भैया ना बोलो ना, पूरा सफर बस के बोनट के ऊपर बैठ के तय करना पड़ेगा और ड्राइवर के लिए पसीना आओगा। क्या मतलब है आपका? किमे बात ना मैडम, मैं तो मजाक कर रहा। चलो बैठो, बैठो, बस में बैठो। हाँ बेबे, कित जाएगी तू? ए बेबे, भतीजा रहा है, उसकी छठी है, उत जांगी। अच्छा। आए बेबे, तू सूट तो बड़ा जोर का पहर रही है, कै रुपया का ल्याई? हाँ ए, मेरा घर आला तो क्यां में कोनी लाग रहा, मैं तो एक पड़ोसन का मांग के ल्याई सूं। अच्छी री दाई, थारी तो पड़ोसन भी कमाल की है, मांगे पाछे दे तो दे है। तू चला रह जा, भाई रोए के बूढ़ा डैण। ए छोड़ नै इसनै, थारी तो पड़ोसन भी कमाल की है, एक बार सूट मांग दी, दे दिया। दे तो दिया बेबे, लेकिन एक बात खोल के दिया है। के? न्यू बोली, ए बेबे पहर तो जा, लेकिन पहर के सोइए ना। अरे ताई, जब बस में नींद ना आ जा तो सूट नै तार के सोओगी? ओ भाई रोए रांड के, तन्नै शर्म ना आवे, ये बहुत बड़ा बूढ़ा डैण नै। गेल रे सदा आईटीआई आली मौज कित पावेगी बता, गाम के लफंडरां की गेल रे सदा आईटीआई आली मौज। ले पकड़ तेरी बीड़ी, मानना कोनी, रोज की तीन चार बंडल पी जा है। इन जैसे बालकां नै भी आईटीआई का नाम बदनाम कर राख्या है। मैडम जी, आपनै तो बीड़ी के धुएं तै नफरत होती होगी। मुझे तो बीड़ी पीने वालों से और भी ज्यादा नफरत है। बिल्कुल सही कहा जी आपने, मेरी और आपकी पसंद मिलती जुलती है। अच्छा जी। मैडम, वैसे तो आप बहुत ब्यूटीफुल हो। हाँ, मेरी दादी भी यही बात बोलती रहती है मुझे। तेरी दादी नै इंग्लिश भी आवै है? मेरा मतलब आपकी ग्रैंड गदर को। तन्नै तमीज ना है के, के बकवास करण लाग रहा है मेरी ग्रैंड मदर के बारे में? सॉरी मैडम, मेरा इंग्लिश में री आण के कारण मेरी इंग्लिश कमजोर रह गई। कोई ना, इब तू आगे नै मुंह करके बैठ जा। यार, या पर्ची कई दिन तै गोज में चक्कर काटण लाग रही है, सोचा इसनै नंबर दे दूं। बदतमीज, हरामखोर। लड़की छेड़ रहा है। हाँ, ले भाई, टिकट बोल, टिकट ले साइड दे। ना भाई, मैं ना लूँ टिकट। क्यों ना ले? थमने लिखवा रख्या भाई बस में, अनजान आदमी से कोई भी सामान या वस्तु ना लें। मेरे साले का ऐसा मारूंगा, बस की छात का चिप जाएगा। पहला तो मन्नै तू न्यू बता, है कड़ै का तू? रहो, थोड़ा परे नै हो, बांस मारण लाग रहा है नू। परे हो के बात कर। ओ कंडक्टर, तू गाम के मौजूद आदमी की बेइज्जती ना करे, देख्या देख्या लाग्गै तू मन्नै। मैं तो लुहाणे का हूँ, मेरा के तू रिश्ता कराओगा? किसी बात करे है यार, करा देंगे। बोल, कद भेजूं देखणिए? फिर आज कटवा दे गेट सा, बाट क्यां की सै? देख भाई, मन्नै जाणा है बिलावल, अर बटुआ पड़ गया मेरा किते। कोई ना, तू बैठ आराम तै, कोई आवे तो कह दिए न्यू के स्टाफ का गैल सूं मैं, ठीक सै? तेरा रिश्ता पक्का हो गया, मान ले तू। एक पर्ची में तेरे घर का एड्रेस लिख के दे दे। सवेरे सूरज लिकड़न तै पहला थारे घर का आगे देखणिए तन्नै खड़े पाऊंगे त्यार के। हाँ भाई, टिकट बोल। भाई साहब, खड़े हो लो, या महिला सीट है। मैं तो तन्नै छोरी समझूं था, तू महिला लिकड़ी। तू है बैठा रह अड़े। बैठो जी बैठो, या महिला सीट सै। ना ना, छोरी सूं मैं तो। अरे भाई, कड़ै जाओगे या? तन्नै कड़ै जाणा था ताऊ जी? जाण का जी तो सुसराड़ा में करै है। फिर के करूं, तेरी ताई बिना उड़ै कोई इज्जत तो कोनी। ताई नै गैल लिया और ताऊ जी। अरे वा गैल ल्याण जोगी भी कोनी। क्यों होया ताऊ इसा? रे सारी ना बुझ्या करदे, न्यू बता दे कड़ै जागी या बस। ब्याणी तै सारंगपुर आड़ै टेल कोन दी, आस्ती दादरी जागी या बस। हाँ भाई, किराया के है दादरी का? ताऊ जी, तन्नै जाणा सै तो बैठ ले बस में, तेरे धोरै जायज ए किराया ल्यांगा, फालतू कोन ल्यां। अरे मन्नै उतना जाणा, मैं तो बस किराया बूझूं था बस का। क्यों ताऊ, तू सुबेरे पहले दिमाग की भाण गोड्डै है, बस में बैठ ले। बता दे, तन्नै बताणी हो तो। अरे के बात होगी? अरे मित्तर, यो ताऊ स्वाद ले सै, इसनै किते आना ना जाणा नै। ओ कैलेंडर, फालतू नहीं बोल जागा। अरे ताऊ, वो कैलेंडर कोनी हो, कनेक्टर हो सै। अरे बेरा है, मैं तो स्वाद ल्यूं हूँ। अरे ताऊ, रहण दे स्वादां नै तो, बुढ़ापे में दिन काट लेइए। ताऊ तो काचे काट रहा है बेटा। अरे ओ कनेक्टर, दिन तो तू काट रहा है, किते आणा न जाणा, 24 घंटे इसमें लद्या रहा है। तेरी भी कोई जिंदगी है यार? ताऊ, हद कर दी तन्नै भी। घणा छो में ना आवे, ले एक आधी टिकट काट दे सारंगपुर की। आधार कार्ड ले रहा है? हाँ। ल्या, काढ़ ले। ले, और किमे भी दूं के? और के मिठाई का डब्बा दे होगा, ले टिकट। अरे बैठ ले भीतर नै, 7 नंबर सीट सै। परे नै होइए ताऊ थोड़ा। देखो के जमाना आ गया, मेरे तै आधी उम्र बड्डी ले रही है और फिर भी ताऊ। बैठ जा यार। कित जागा ताऊ? कित ना जांदा, बैठे रहने चले। बता दे ताऊ, कित जागा? घणी स्याणी होगी है तू, छोरा देख के आऊं तेरे खातर। भाई, आज तो बस में भीड़ बहुत सै, सीट मिलनी औखी सै। छोड़ दे, तू टेंशन ना ले, मैं कहूँ ना नू कर ले, बस तू चक्कर आने की एक्टिंग कर ले, सीट मैं आप दुआ दूँ। हाँ सर। अब तो गर्मी कसूती हो रही है, जमा जी लिकड़न हो रहे। भाई रे, इसने सीट दिए। इसने सीट दे के माड़ा मूड बनावां? अरे इसने चक्कर आवे। सीट तो कदे सुथरी छोरी ती ना दे, इस बैंगन बरगा मुंह आला ती सीट देवांगे यार। भाई रे, यो पेट ते है। ओहो, पेट ती है भाई, फिर तो आजा, बैठ जा, आजा। अरे ओ, क्यों झूठ बोले है? तेरे एक सीट खातर मेरे तो पेट तना हो जा। अरे साला, 2 मिनट चुप ना रहेगा, इब सीट मिल जा रही, चाल बोनट पे बैठ के चालिए। गैल छोरी बैठी, इसने पटाई दिखाऊं? रहण दे, बेइज्जती करवा लेगा। लगा ही सर। लगा। पिछाणा मैं? नहीं तो। देख, आप ही दोनों एक क्लास में पढ़ा करदे। पढ़ा तो मैं करती, तू तो मुर्गा बण्या करता कमीण। करा ली होगी बेइज्जती, आ जा इबे। मैं पटा के दिखाऊंगा तने। के बात, क्यों घूरे है मने? तू बहुत सुथरी है, आपां कुछ बात करां? बता, के बात है तेरी? तम कितने भाण भाई हो? तन्ने मिला के तीन भाण भाई सैं। तेरी तो बिना साबण सरफ धो दी, करा ली होगी बेइज्जती, आ जा। ये चरखा उतर ले भाई। रोके, रोके, एक बार मैं कपड़े उतार ल्यूं। मैडम जी, कुछ तो शर्म कर ल्यो। पाछे मुड़ के देख, कपड़े का बैग ताण की कहूँ सूं। सॉरी, सॉरी मैडम, राउंड 2 वाली वीडियो देख ली थी मैंने।